12 बजे जैसे ही चिल्लाहट के आवाज आवे लागल। अईस ने कहले ओ शहर के निवासी एही से और शहर के ओ गली में केहू ना रहत रहे। सब केहू आपन जिंदगी से प्यार करत रहे। सब लोग कहत रहे कि एक बेर ओकर परछाई केहू पर गिर गयल बा, सामने आ गयल त समझी कि ओकर जान गवा दिहल गयल बा। पता ना के रहे जे रात के 12 बजते ही भयानक आवाज में रोवे लागेला। काई कवनो अफवाह रहे कि अफवाह के पीछे कवनो कहानी। दिन में भी केहू ओ गली में आवे के ना सोचेला। दयनीय बा ऊ गली। ए पर खाली चर्चा भइल। ओ गली नंबर 2 में खाली 3 गो घर रहे। एक त एकदम जर्जर हो गयल रहे आ 2-3 कोठरी के छोट घर आ एगो पुरान बंगला रहे। सब केहू के मानना बा कि जवन कुछ बा उ उनुका चलते बा। सुनल गयल कि ई बंगला गिरावल चाहत बा ताकि उ परछाई जवन होखे उ एहिजा से चल जाई। बाकिर कहल जाला कि उ परछाई सबके जान ले लेहलसी। ओ बंगला के एक ईंट भी केहू ना हिला सकत रहे। आ जनता के कहला पर ओ गली में जाए वाला सड़क बंद हो गई। आ लोग ओ गली से गुजरल बंद कर दिले। बस ओ लेन में जाए खातिर तनी जगह रहे जहां से केहू ना जाला। ओ गली में भी जाई काहे सबके आपन जिंदगी से प्यार रहे। बीच के 2 लेन के छोड़ के बाकी टोला पूरा दिन व्यस्त रहे। लेकिन सांझ होते सब लोग अपना घर में घुस जास। का रौरा एह भूतन पर भरोसा कर सकीले कि रात में कहीं डेरा डाल दी है। सबके घर के सामने नींबू मिर्च लगावल जाता। प्रताप सिंह पहले ही से अपना पत्नी अवूरी 2 बच्चा के संगे बगल के गली नंबर 3 में रहत बाड़े। सांझ के 4 बजे के बाद जब प्रताप सिंह काम से घरे आवत बाड़े, देखत बा कि उनकर मेहरारू नींबू आ मिर्च रोपत दिया। ई देख के ओकरा से पूछत बा का करत बाड़ू पुष्पा। का रउवा पुष्पा के नींबू मिर्च लगावत नईखी देख सकत। प्रताप काल्ह ही बदलल गई। आज फेरुका बा। काहे नींबू के बर्बाद करेनी। देख हम मानत बानी रौरा त नईखी बाकिर हम मानत बानी। पता ना ए नींबू के असर खत्म हो जाए कि ना, यही से हम बदलत बानी। बाकिर रौरा के का कहल जा। केतना बेर कहले बानी कि ई जगह छोड़ के चल जा। भले ही पुष्पा हर बात में अपना पति के बात मानेली, लेकिन प्रताप के रोकल उनुका पसंद नहीं थे। तब ओकरा अपना परिवार के चिंता होला। अरे काहे डर लागत बा, कुछ ना होई प्रताप कहले। हाँ जैसन कि सभे सुनले बा ई झूठ बा ना। तू आपन कान बंद रखले बाड़ू। 1 महीना हो गई रोज के लोग एक ना कवनो बात कहत रहेला। पता ना हम यहाँ कैसे रहत बानी। प्रताप अरे लोग ऐसन कहेला आ हमनी के कवना गली में रहनी जा। हमनी के अलगे जगह पर बानी जा। यहाँ कवनो खतरा नइखे। पुष्पा समझ गईली। हमनी के सबके कुछ ना होई, माता रानी के आशीर्वाद है। पास में पड़ल कुर्सी पर बैठ के बोलेले। रौरा घोड़ा बेच के कदम रखेनी। ढोल पीटला पर भी हमरा होश ना आवेला। पुष्पा कहली। कैसे ऐसन ढोलक के धड़कन मत सुनी। हमरा आजू याद बा अपना बियाह के ढोलक। वो मुस्कुरा के बोलत बाड़े। रौरा तो बस हंसे से परहेज करी। बस सबके अपना काम से प्यार बा, हमनी के ओर से ना। हम रउआ सभे से प्यार करेनी। बहुत हो गईल बा, जाके कुछ बढ़िया चाय ले आके एक संगे पी ली। 5 बजे हो गईल बा, आज चाय तक नईखी खइले। का रउआ ई पी। चली भीतर चलल जाव, जवन मन करे तवन मिल जाए। पुष्पा प्रताप के घसीट के भीतर ले जाले और दरवाजा बंद कर देले।
प्रताप के भी तनी डर बा, बस यही से कि पुष्पा परेशान ना होक्सू उ हंसत मजाक करत बा। काहे कि यहाँ उनकर काम बढ़िया से चलत बा। बहुत देर बाद उनका नौकरी मिल गई। आज शहर में कवनो ऐसन जगह ना रहे जवना के उ ले सके। यही से हम अपना कमाई में अब यहाँ से ना निकल पहुँ। पुष्पा जी के कहला पर भी उ जल्दी घरे आवत रहले। जैसे उनकर मेहरारू के नीक लागे आ उस सांझ के 5 बजे के बाद घर से बाहर ना निकले। आधा रात बीत गईल रहे। आ चिल्लाहट के आवाज आवे लागल। कुकुरन के जोर से रोवे लागल। अरे सुन ली, उ आवाज जगव उ रोवत बिया। प्रताप उठ जाला। काहे डर बा कि कुछ ना होई, देख रिया भी रोवत दिया। हम काल्ह यहाँ से निकलत बानी। प्रताप अरे ध्यान मत दी। रात के 12 बजे जैसे ही पुष्पा ओही भयावह आवाज सुन के डेरा जाले आ काल्हू खुदे ओहिजा से निकले के फैसला करेले। रात के 12 से 3 बजे के 3 घंटा हर घर खातिर बहुत मुश्किल से बितावल जाला। प्रताप पुष्पा के समझावत बाड़े, प्रताप के शांत हो जा, कुछ हो ना होई। रोज केतना दिन तक शांत रहेला। ई लइका भी दिन में डेरात रहेला। यहाँ केहू चैन से सुतल बा कि ना। रात के 3-4 घंटा में जिंदगी निकलेला। पुष्पा चिल्लात बाड़ी, प्रताप ऐसन मत कह। बाकी सब लोग ओहिजा रहेला ना। हक रौरा जिए के भी जानत बानी। तहरा रहे के पड़ी, यहाँ रह, हमनी के यहाँ ना रह पाई जा। रोज निहन पुष्पा 2 घंटा तक बहस करेले। अहुरी फेर आवाज तनी कम होखला पर नींद आ जाला। प्रताप मन ही मन कहे, हमरा समझ में नईखे आवत की का करी। दोनों जने के चिंता बा है माई रानी, कतना आफत बा। कवनो जगह खराब ना होखे। जवन हो रहल बा ओकरा पीछे के बा पता ना। माई हमनी के रक्षा करी, ना जाने सबेरे का हुई। कुछ देर बाद सबेरे 5 बजे बा। साइड बदलत आ प्रताप जाग जाला। पुष्पा के चाय देवे खातिर आवाज देले। सिरदर्द हो रहल बा। बाकिर पुष्पा के आवाज ना निकलेला। हफ में प्रताप जाग जाला। कहा बाड़ू रिया बेटा। दूसरा कमरा में रिया के देख के ऊ शांत हो जाला और रिया से पूछेला, तोहार माई कहा बाड़ी। पुष्पा कहेले कि पीछे से चाय ले ली। प्रताप चाय पकड़ले कहतारे कि हम तो पहले ही मर चुकल रहनी। पुष्पा रात में डर ना लागे, अब डर लागे, होखे दी। चाय पी, हमरा माथा में दर्द हो रहल बा, हो जाई। हमनी के दिन में सुते के चाही, सुदत बाका। पता ना कब समझब। खाना तैयार बा, रसोई में खाई, रात में खुद देख। रिया के अंगूरी पकड़ के झोरा ढोवे लागेला। अरे कहाँ जात उ चाय के कप छोड़त कहतारे। पुष्पा रात के बाद भुला गईल बाड़ू। प्रताप कैसे सुनी ना, हम जा रहल बानी। प्रताप पुष्पा के रोके के बहुत कोशिश करेला, बाकिर उ अपना मातृगृह में चल जाले। अरे भगवान, का भइल बा, अब कैसे समझाई ओ लोग के कि हमनी के यहाँ से ना जा सकेनी। जा दूर चल जाई तका परिवार के पेट भरी। पुष्पा के बस रात के डर बा, ओकरा खातिर कुछ ना कुछ करे के पड़ी। कुछ देर बाद प्रताप बिना कुछ खैले ऑफिस चल जाला। ऑफिस पहुंचते प्रताप के दोस्त विजेश पूछेले, का भइल प्रताप जी, काहे लटकल बा चेहरा। प्रताप कुछ हो ना भाई, यह सब बतावल गईल रहे ना। ना जाने अफवाह ओ गली के का बात दिक्कत। रोज घर में परेशानी लेके आवेला।
विजेश चिंता मत कर भाई, सब ठीक हो जाई। हमहू सुन ले बानी, हमहू बहुत कोशिश कईनी कि रौरा खातिर घर खोजल जा। हम तहरा से कहले रहनी कि हमरा घरे रह, तबहू तू मना कर दीहू। कैसे तहरा भी परिवार बा, बढ़िया लागत बा, एक दिन के बात नहीं थे। बस प्रार्थना माता रानी से सब कुछ ठीक करस। वो विजेश के कंधा पर हाथ रख के कहता रे। विजेश चली खाना खाई। दोपहरिया के खाना के समय बा, प्रताप ना तू खाई, काम बा कह के प्रताप फाइल लेके ओहिजा से चल देले। प्रताप सांझ के 4 बजे घरे पहुंचते ही पुष्पा रिया के फोन करेला। तब जाके दिमाग में आवेला कि दोनों लोग यहाँ नहीं खन। फिर कुछ देर बाद मोहल्ला के ललिता बहन आवेले। ललिता बहन पुष्पा के घर के बगल के घर में अकेले रहत रहली। जवना के पति कबो वो आवत रहले, कवनो लड़का ना रहे, लेकिन उ पुष्पा निहन देरात ना रहली। पहले उ भूत प्रेत आ आत्मा के बात पर विश्वास करत रहली, बाकिर उ पुष्पा जैसन घबराहट में ना रहली। पुष्पा से उनकर बढ़िया से मिलत जुलत रहे। ठीक बहन लोग के तरह बहन ललिता समझावत रहली कि कुछ ना होई, 5 साल से यहाँ रहत बानी, अगर केहू ओ गली के ओर ना जाई तो फिर कवनो दिक्कत ना हुई। ललिता बहन है प्रताप जी, बहरी काहे बैठल बाड़ू? पुष्पा कहा बा, आज ना लौकल। जब हम सब्जी खरीदे गईनी तब फोन कईनी, लेकिन दरवाजा बंद रहे। सोचल कि रौरा सभे कहीं बाहर निकल गईल बानी। काहे भाई, फिल्म वगैरह देख के आयल बाड़ू? प्रताप ना ललिता बहन कि पुष्पा रिया के साथे अपना मातृगृह चल गईल बाड़ी, अभी ऑफिस से आइल बानी, एही से उ बस यहाँ बैठल रहले। का तू हमरा के बतावे तक ना? बहन पुछली। जल्दी आई, प्रताप ललिता बहन से कहता रे। अहुरी संगे संगे मन में सोचेले। खीस में चल गईल बाड़ी, जब शांत हो जाई है तबे आई, पता ना का सोचत बाड़ू। चिंता मत कर, हम तोहरा के पकावल खाना दे, जब तक पुष्पा ना आ जास। आहा भाई, दरवाजा खोल, सांझ होखे वाला बा। अच्छा कह के हम जाइब। ललिता के बहन अपना घरे चल जाले। कह के प्रताप जी उनका घर के दरवाजा खोले। देखते देखत घर में सब स्ट्रीट लाइट बंद हो जाला। बहन ललिता खाना दे देली पर प्रताप तनी खा के छोड़ देले। उनका पत्नी अवूरी बच्चा के बिना खाना खाए के आदत ना रहे। त आज कंठ से कटोरा कैसे नीचे आवत। बस 1-2 गो कोर मुश्किल से खैला के बाद उ जाके बिछौना पर लेट जाला। लेट के कुछ सोचत सोचत नींद आ जाला। लेकिन 12 बजे जैसे ही रोवे के उहे आवाज आवे लागेला। प्रताप उठ के कहेले, पुष्पा के कुछ हो ना होई, लेकिन तब वो आज उहा नहीं की। प्यार भी बहुत कुछ करेला, हम हो गायब रहनी। आ रेडियो के पूरा आवाज में बजावेला। 3 घंटा में दोनों गली में रेडियो बाजत रहे। बाकिर प्रताप के रेडियो सवेरे ले बाजत रहे। ना तो उनकर आंख छुअल आ मन भी बेचैन रहे। ललिता बहन अपना घर में चाय बनावत कहत बाड़ी, ताजू ले अबले रेडियो चालू बा, लागत बा की पुष्पा आर्या के बेटी के याद आवत बा। मुस्कुरा के बोलत बाड़ी, 1 साल से देखत बानी, कबो अकेले ना रहनी। हमरा त आदत हो गईल बा, बाकिर परिवार के बिना हर केहू ना रह सके। आ जा, जल्दी से चाय दे दे। सवेरे जब प्रताप तैयार होके ऑफिस जाए लगले तब बहन ललिता चाय देवे आ गईली। प्रताप के काहे परेशान कैले बारू? ऑफिस में पी ले।
जा रहल बानी। ललिता बहिन ह लेकिन पुष्पा कहेले बिना चाय के तोहार भोर ना होला। ले ली पी ली। हा ई पुष्पा के हाथ जैसन नइखे, बाकिर हम एकरा के सही बना देत बानी। आज लागत बा कि हमरा बहुत कमी बा, हम तोहरा से बहुत प्यार करेनी पत्नी। तोहरा के लइकन के साथे देख के अच्छा लागत बा, माता रानी मेहर करे करे नइखे सकते हैं। प्रताप और ललिता बहिन हंसे। घर के ख्याल राखे कहत प्रताप ताला लगा के ऑफिस से बाहर निकल जाला।